अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। प्रोग्राम जी शुरुआत में पाण ज़िक्र कंदासीं अॼु इस्लामाबाद में थियल 48 OIC इजलास जे हवाले सां, जंहिंमें दुनिया जे मुस्लमान मुल्कनि जे 57 परॾेही वज़ीरनि पारां शिरकत कई वई आहे। उन में मुख़्तलिफ़ मामलनि ते अॼु गौर वीचार कयो वियो आहे ऐं इन इजलास में 140 जे लॻभॻि करारदादूं बि पास थियणियूं आहिनि। प्रोग्राम में असां ज़िक्र कंदासीं OIC ठहण जो बुनियादी तौर ते मक़सदु कहिड़ो, इन वक़्तु जेके दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि अंदरि कॉन्फ्लिक्ट हलनि था, ख़ासि तौर ते जेके मुस्लमाननि विच में हलनि था, उन्हनि जा रीज़न्स कहिड़ा आहिनि ऐं उन सां गॾु गॾु हिन वक़्त ताईं जेको ही मुस्लमाननि जो सभ खां वॾो प्लेटफॉर्म आहे उहो को अहम किरदारु अदा छो न आहे करे सघियो, इन जा कहिड़ा रीज़न आहिनि। मजमूई तौर ते जेका सूरत हाल हिन वक़्तु नज़र अची रही आहे ऐं अॼु बि मुख़्तलिफ़ ब्लॉक जी ॻाल्हि थी आहे, चाइना जी रिप्रेज़ेंटेशन बि थिए पई OIC जे इजलास में ऐं उन सां गॾो गॾु जेके इस्लामोफोबिया अफ़गानिस्तान, कश्मीर, फ़लस्तीन समेत दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेके कॉन्फ्लिक्ट मुस्लमाननि में हलनि पिया, उन्हनि ते बि बहस हलंदड़ आहे। पाण इन सॼे मामले जे हवाले सां ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे अॻूणा सफ़ारतकार आहिनि, आलमी मामलनि जा माहिर आहिनि मोहतरम जनाब GR बलोच साहब, ऐं फ़ोन लाइन ते मूंसां गॾु मौजूदु आहिनि अॻूणा सफ़ारतकार आहिनि आलमी मामलनि जा माहिर आहिनि ज़फ़रुल्लाह शेख साहब। GR साहब, मां खां शुरूआत कंदो। सर, ही जेका हिन वक़्तु असांखे इजलास नज़र अचे पियो, ज़ाहिर असां वाज़िह तौर ते इहो ॾिसूं था मुख़्तलिफ़ मामला आहिनि जिन ते गुफ़्तगू थिए थी, बहस थिए थियो दुनिया में, जिन जिन मुस्लिम मुल्कनि में हिन वक़्तु ज़ुल्म ऐं बर्बरियत नज़र अचे थी, उन ते बहस थिए थो, करारदादूं पास थियनि थियूं, पर को बि वाज़िह तौर ते रोड मैप असांखे OIC जो नज़र नथो अचे। अवां छा पिया सम्झो त बुनियादी तौर ते इन जा कहिड़ा इन जा रीज़न्स कहिड़ा आहिनि जो हिन वक़्तु ताईं का वाज़िह हिकमत अमली बि असांखे नज़र नथी अचे? जी, वो रीज़न्स ते बि अची सघिजे थो पियो, पर सभ खां पहिरीं ॻाल्हि आहे त जेको इजलास थिए पियो थियो पाकिस्तान में, जेको तक़रीबन विदिन 3 मंथ्स में ॿियो इजलास आहे, इहा हिकु वॾी कामयाबी आहे पाकिस्तान जी डिप्लोमेटिक फ्रंट ते। ऐं सभ खां अहम ॻाल्हि मुंहिंजी नज़र में हिन इजलास जी आहे त लॻे ईअं थो त OIC जा तमामु मेंबर्स जेके आहिनि से हाणे एक्टिव थी विया आहिनि, मुतहरिक थी विया आहिनि ऐं हू चाहिनि था त हिन खे फ़ाल हिकिड़ी जमात बनायो वञे, ऑर्गेनाइज़ेशन बनायो वञे, प्लेटफॉर्म बनायो वञे। ऐं ख़ासि तरह इहो ज़रूरी इन करे बि आहे त हिन वक़्तु जेको असां ॾिसूं पिया दुनिया में जेका तब्दीली अचे पई, तमामु क्राइसिस पिया हलनि, जंहिंमें यूक्रेन आहे, अफ़गानिस्तान आहे ऐं ॿियो जेको हलंदड़ टग ऑफ वॉर आहे बिटवीन US एंड चाइना, त उन तनाज़ुर में जेकॾहिं ॾिसिजे त आई थिंक OIC जो हिकिड़े प्लेटफॉर्म ते वरी दुबारा मुतहरिक थियणु तमामु मानाख़ेज़ बि आहे पॉज़िटिवली मुसलमाननि जे लाइ, ऐं आई थिंक इन जा रिज़ल्ट बि ॾाढा पॉज़िटिव निकिरंदा, छाकाणि जो जॾहिं हू वेहंदा हिकिड़े टेबल ते, जॾहिं हू वेही गॾिजी ॻाल्हि ॿोल कंदा, हिक ॿिए सां एक्सचेंज ऑफ व्यूज़ कंदा, त हिकिड़ी कलेक्टिव बार्गेनिंग जी जेका पोज़ीशन आहे सा बहितर थी सघे थी। छाकाणि इहे सभु जेके रीजनल ऑर्गेनाइज़ेशन हूंदियूं आहिनि, उनजो मक़सदु जेको बुनियादी हूंदो आहे त तव्हां हिकिड़ो सियासी मसइलनि ते हिकिड़ो तव्हां गॾियल हिकिड़ो स्टैंड्स ठाहियो और पॉलिसी ठाहियो, पोइ उन ई बार्गेनिंग पोज़ीशन खे तव्हां बहितर नताइज जे लाइ इस्तेमालु कयो एट द इंटरनेशनल लेवल एंड एट द रीजनल लेवल। सो आई थिंक इहा सुठी ॻाल्हि आहे त जेके मुसलमाननि जा काफ़ी सारा मसइला जेके पेंडिंग आहिनि घणनि डिकेड्स खां वठी, पैलेस्टीन आहे, कश्मीर आहे, जीअं सभु ज़ाहिर जीअं मां चयो पिया, ज़ाहिर गॾिजनि था त मुख़्तलिफ़ शयूं साम्हूं अचनि थियूं। छा अवां इहो ॿुधाए सघो था हिन वक़्तु ताईं ज़ाहिर करारदाद बि पास थियणियूं आहिनि 140 जे लॻभॻि, उन खां अॻु बि जॾहिं बि इजलास थींदो आहे त उन्हनि मामलनि ते ॻाल्हायो वेंदो आहे, करारदादूं पास थींदियूं आहिनि, मज़म्मत थींदी आहे, नथिंग एल्स, का वॾी ताक़त थी हिन वक़्तु बि नाहे उभरियो OIC। ज़ाहिर जेको उनजो माज़ी रहियो आहे मुस्लमान मुल्कनि जे लाइ बि उन तरह जो नाहे रहियो जो जेके मामला आहिनि उहे मंझराए वठे। उन जा बुनियादी तौर ते मां रीज़न्स छा पिया सम्झो जेके ॿिया हिन वक़्तु सुपर पावर्स आहिनि उन जे प्रेशर में अचनि था या उन जो टूल थी इस्तेमालु थियनि था, बुनियादी तौर ते रीज़न छा आहे? रीज़न बेसिकली त ॾिसो, पहिरियां बि मां पंहिंजे प्रोग्राम में तव्हां सां गुफ़्तगू में शायदि चई चुको हूंदुसि त का बि फॉरेन पॉलिसी कंहिं बि मुल्क जी या मुल्कनि जी उनजी अंदरूनी जेका ताक़त आहे उनखे रिफ्लेक्ट कंदी आहे। मुसलमान मुल्क जेके आहिनि से हिन वक़्तु जिन वटि ऑयल आहे उहा क़ुवत ज़रूरु हुन वटि आहे, लेकिन टेक्नोलॉजिकली, फाइनेंशियली, एक्सपोर्ट वाइज़, प्रोडक्टिविटी वाइज़ दुनिया जी टोटल GDP मां तमामु जो हिसो हुनजो तमामु घटि आहे। ऐं साॻी तरह सां जेकॾहिं ॾिठो वञे त
पाकिस्तान ऐं टर्की ऐं इजिप्ट खे छॾे बाक़ी मुल्क जेके आहिनि से इवन सेल्फ सफिशिएंट न आहिनि डिफेंस जे लिहाज़ सां, ऐं पाकिस्तान ऐं टर्की ऐं इजिप्ट आहिनि त वरी हू ॿियनि गवर्नेंस जे मसइलनि में फाथा पिया आहिनि। लिहाज़ा असांजा अंदरूनी जेके मसइला आहिनि ख़लफ़शार पंजाबी आहिनि, वॾी ॿी ॻाल्हि जेका आहे सा अंदरूनी ख़लफ़शार बि आहिनि। ईरान सऊदी अरब जो मसइलो आहे, यमन जो सऊदी अरब जो मसइलो आहे, साॻी तरह सां सहारा में मसइला हुआ असांजा, अफ़गानिस्तान जा पंहिंजा मसइला आहिनि। सो आई थिंक इन में अंदरूनी मसइला बि ऐं पंहिंजो पाण में उहे मसइला, ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त जेसिताईं की असां इहा ताक़त पैदा पाण में न कंदासीं तेसिताईं दुनिया ते असां न करे सघंदासीं। ॿी ज़ाहिर ॻाल्हि इहा आहे बिल्कुलु दुरुस्त पिया चओ, उहो जेका सूरत हाल हिन वक़्तु ताईं नज़र अचे पई। शेख साहब ॿुधाइजो जो सर, जेका असां हिन वक़्तु सूरत हाल ॾिसूं पिया, ज़ाहिर गॾियल क़ौमुनि खां पोइ वॾो प्लेटफॉर्म आहे मुल्कनि जो, ऐं ज़ाहिर सभु सॼी दुनिया जा मुस्लमान मुल्क शामिल आहिनि, ऐं जीअं वज़ीर आज़म साहब बि चयो त 1.5 अरब जी आबादी खे रिप्रेज़ेंट ही प्लेटफॉर्म करे पियो दरअसल। पर जे पेट्रोल जे लिहाज़ खां ॾिठो वञे उन में बि असांखे नज़र अचे थो सभ खां वधीक मुल्क OIC में हिन वक़्तु शामिल आहिनि, पर उन जो इस्तेमालु किन ॿियनि हंधनि ते थिए थो। जहिड़े तरीक़े सां असां ॾिठोसीं नेटो वांगुरु का फोर्स हिन वक़्तु नज़र नथी अचे, का इकोनॉमी जे लिहाज़ खां के ताक़तवर फ़ैसिला असांखे नज़र नथा अचनि, त पंहिंजो तरीक़ेकार हुजे, पंहिंजी का सेंट्रल बैंक हुजे, उन तरह जा कॾहिं बि फ़ैसिला न आहिनि थिया। ऐं जेके इवन पाण में मुख़्तलिफ़ मुस्लमान मुल्क आहिनि उन्हनि में असांखे कॉन्फ्लिक्ट नज़र अचनि था। वॾी ताक़त थी न उभरण जो सबबु मां छा पिया सम्झो आहे के? ॾिसो महराज, OIC जेकी आहे जंहिं महिल ठही हुई त हुनजो बेसिक कॉन्सेप्ट इहो हुयो त मुस्लमान मुल्क जेके आहिनि हिकु प्लेटफॉर्म ते अचनि ऐं पॉलिटिकली ऐं इकोनॉमिकली पंहिंजो एक्सपीरियंस शेयर कनि, छो जो इलाही ब्लॉक ठही विया। कोल्ड वॉर खां पोइ जेको आहे सिचुएशन टोटली डिफरेंट थी वई हुई। नेचुरली असां पहिरियों एलाई हुयासीं US जा 54 में सेंट्रल सीटों में, 55 सेंट्रो एंड ऑनवर्ड्स। उन खां पोइ आस्ते ॾिसंदो चाइना बि तमामु पछे वधी आयो, त काफ़ी ब्लॉक्स ठही विया, 9/11 अची वियो, उन खां पोइ चाइना थी वियो। हाणे जेकी सिचुएशन मां डायरेक्टली अचां छो जो टाइम सां आउट हिकिड़ो कोन हूंदो जो मां एक्सप्लेन कयां। OIC जेकी अंधी मुंबड़ी लोमड़ी थी वई, छो जो वेस्ट ऐं अमेरिकन जेको उन्हनि हिन ऑर्गेनाइज़ेशन खे कॾहिं बि हिकु प्लेटफॉर्म ते रहण न ॾिनो। तव्हां ॾिठो हूंदो पंहिंजो सेकेंड वर्ल्ड वॉर खां पोइ हुनजी इहा सॼो सिलसिलो हुयो त मुस्लमाननि खे छिनी रखो ऐं उन्हनि खे बिल्कुलु डिफेंसिव पोज़ीशन ते रखी अचो, उनजे सभिनी शयुनि खे मारियो। हाणे हुन में वॾे में वॾे पहिरियों असां न्यूक्लियर वॉर ॾाढी कोशिशि कई त न्यूक्लियर वारा ख़तमु कनि, कैप करे छॾनि, ॿियो कनि, इंडिया खे कुझु स्ट्रेटेजिक पार्टनर करे छॾियऊं। असांजे ज़ोर रखियो, पर अलहमदुलिल्लाह असां उन्हनि जे ट्रैक में कोन आयासीं। पर हक़ीक़त में छा आहे, इराक में ॾिसो तव्हां हेॾो वॾो मुल्क हुनखे तबाह करे छॾियऊं। सीरिया ॾिसो हेॾो वॾो मुल्क तबाह करे छॾियऊं। गल्फ ऑपरेशन काल बि टोड़े हुनखे बिल्कुलु अलॻि करे छॾियऊं। सो मच सो हुनजो तेल, हुनजा पैसा सॼी वेस्ट में अमेरिकन्स में पिया आहिनि। मां कुवैत में सर्व कयो आहे, 4 साल हुते हुयुमि। जॾहिं कुवैत जी क्राइसिस आई त उन्हनि जा सभिनी जा पैसा जेके ॿाहिरि पिया उन्हनि घुरिया, उन्हनि बैंकुनि चयो त फ्री शेयर करे छॾिया, असां न ॾींदासीं पैसा। ॻाल्हि चवण जी आहे त हुनजो थी हुयो त असांजो हिकिड़ो डेलीगेशन आयो, असां चयो बाबा असांजे बैलेंस ऑफ पेमेंट में थोरी मदद कयो। ॾिसो असांखे पैसा होॾे पिया आहिनि, असां होॾे पाण कोन अंदाज़ो न लॻायो। ही OIC जेकी थी आहे बेसिकली उनजो बेसिक पर्पज़ ऑब्जेक्टिव इहो आहे त मुस्लमान हिकु प्लेटफॉर्म ते अचनि। हीअं इन करे विच में इहे जेके वॉर्स थियूं सॼियूं थियूं त वेस्ट अमेरिकन जी इहा ई कोशिशि थी त मुस्लमान अलॻि अलॻि ते रहनि। स्पेशली तव्हांखे यादि हूंदो फॉल ऑफ ऑटोमन एम्पायर खां पोइ 20s में 1922, 23, 24 जेको वठो, उन खां पोइ 500 सालनि खां पोइ उस्मानिया दौर किरियो त हिननि इहो फ़ैसिलो कयो त UN खे बि ठाहियो, मुस्लमाननि खे हिकु प्लेटफॉर्म ते न अचणु ॾियो। सो हलंदे 1974 में पंहिंजो जेको हिकिड़ी असांजी इस्लामिक फ्रंट थी वई वॾी, उनजा नतीजा छा निकिता? जेके बि हुनजा पायनियर्स हुया सभु मरी विया। भुट्टो भाई वियो, शाह फैसल वियो, शाह ईरान वियो, कज़ाफ़ी मथां बॉम्बिंग थी वियो, बची वियो। तव्हां हुन मां अंदाज़ो लॻायो त हुननि कॾहिं बि न चाहियो हुनजे पावर ते हेठि कनि। हाणे ही जेकी कॉन्फ्रेंस थी आहे पाकिस्तान जी वॾी कामयाबी आहे, ऐं इन में सिर्फ़ु पाकिस्तान अकेलो न आहे, मेनली ॿिया बि चाइना बि पोयां आहे, ऐं उन खां पोइ सऊदी अरेबिया बि आहे। हाणे ॻाल्हि इहा आहे त हिकु नवां ब्लॉक इमर्ज थी रहिया आहिनि। हाणे वरी नई कोल्ड वॉर शुरू थी आहे। अमेरिका जेको आहे असां सां बि विढ़ियो आहे, चाइना सां बि विढ़ियो आहे, ऐं ॿियनि सां बि विढ़ियो आहे, ऐं अफ़गानिस्तान मां बुरी तरह सां निकिरी वियो आहे। बिल्कुलु शेख साहब, सर प्लीज इहो नओं ब्लॉक इमर्ज थियण लाइ जेकी असांजी प्राइवेट हिस्ट्री थी हुन में 3 शयूं हुयूं। हिकिड़ो त काउंटर टेररिज्म, इस्लाम टेररिज्म जो कोई वास्तो कोन्हे, इस्लामोफोबिया जो न ॻाल्हायो। ॿियो मुस्लिम यूनिटी ते हुननि तमामु ज़ोर ॾिनो
त असां बिल्कुलु कुझु नथा कयूं, असांजी यूनिट आहे इन करे जाते करे सफ़र था कयूं। हलो बिल्कुलु जीअं त अवां ॿुधाइजो जेका शेख साहब बि ज़ाहिरा तफ़सीलन ॻाल्हि ॿोल कई जेको बुनियादी तौर ते ठाहिण जो मक़सदु हो उन ते OIC पूरी नाहे लथी ऐं ज़ाहिरा जेके असांखे ब्लॉक्स नज़र अचनि था या मुख़्तलिफ़ कॉन्फ्लिक्ट नज़र अचनि था उन में इहो वाज़िह थिए थो त कंहिं न कंहिं हद ताईं वेस्ट जे इंट्रस्ट खे सर्व कयो वियो आहे। इवन इन प्लेटफॉर्म में बि जेके असांखे मुख़्तलिफ़ मुल्क शामिल नज़र अचनि था ज़ाहिरा वेस्ट जी बि इहा ई कोशिश रही आहे त गॾिजण न ॾिनो वञे। हिन वक़्तु जेके असांखे यूक्रेन में जेको क्राइसिस ताज़ो नज़र आयो ऐं उते रशिया ऐं अमरीका साम्हूं आहिनि ज़ाहिरा ब्लॉक तरफ़ जॾहिं सूरत हाल वञे थी OIC में असांखे नज़र अचे थो त चाइना जी बि रिप्रेज़ेंटेशन थिए पई त छा सम्झो पिया त हाणे जेका सूरत हाल आहे उहा तब्दील थियणु वञे पई ऐं को वॾी ताक़त थी उभरी सघे थो या वेस्ट खे छॾे ॿिए ब्लॉक में वञण जी कोशिशि थी सघे थी ऐं उन सां सभई मुल्क जेके बि शामिल आहिनि उहे राज़ी हूंदा हिन प्लेटफॉर्म तां? लॻी ईअं थो त हिन खे OIC खे फ़ाल जीअं मां पहिरीं अर्ज़ु कयो त असांजा जेके कुझु मुल्क इम्पोर्टेंट मुल्क आहिनि जंहिंमें पाकिस्तान आहे, सऊदी अरब ख़ासि तरह सां आहे, ॿिया गल्फ कंट्रीज़ आहिनि ऐं डेफिनेटली का सपोर्ट हिक लिहाज़ सां इंटरनेशनली जेका प्रेजेंस आहे फॉरेन मिनिस्टर ऑफ चाइना जी जो ख़िताब जेको आहे उहो सिम्बॉलिकली तमामु अहम आहे छाकाणि जो उहो हिकिड़ो वधंदड़ जेको तालुकात आहिनि मुस्लमान मुल्कनि जा चाइना सां ऐं जेको चाइना एतिरो सारो डेवलपिंग वर्ल्ड में जंहिंमें मोस्टली मुस्लमान बि आहिनि CPEC जे हवाले सां ऐं वन रोड वन बेल्ट जे हिसाब सां हुन जेको ॻंढियो आहे मुल्कनि खे जंहिंमें अफ्रीकन बि मुल्क आहिनि मुस्लमान मुल्क बि आहिनि त यकीन लॻे ईअं थो त चाइना इहो फ़ैसिलो कयो आहे त इन फोरम खे बि सां राब्तो रखियो वञे इन फोरम में जेके मेंबर्स आहिनि उन्हनि सां बहितर जेके तालुकात आहिनि उनखे इस्तवार कयो वञे ऐं इहो ख़ुशाइंद आहे इहो कंहिंजे बि जे कंहिंजी दुश्मनी में न आहे बट इहो हिकिड़ो पॉज़िटिव डेवलपमेंट आहे जेकी जेकॾहिं उभरंदड़ जेका आलमी क़ुवत जेकॾहिं पोयां बीह थी रहे OIC सां त आई थिंक इट इज़ गुड। हाँ लेकिन असां जीअं चवंदा रहिया आहियूं पहिरियां बि त असां एज़ ए मुल्क त बि असां इन ॻाल्हि खां इनकार कयो आहे एज़ अ ब्लॉक ऑल्सो OIC जे लाइ ज़रूरी हूंदो त हू कंहिं बि ब्लॉक जो हिसो न बणिजे छाकाणि जो इहो ई मसइलो रहियो आहे त मुस्लिम मुल्क जेके आहिनि से डिवाइड थी विया छाकाणि जो चंद मुल्क कंहिं ब्लॉक सां वञी बीठा चंद वरी मुल्क ॿिए ब्लॉक सां वञी बीठा बेस्ट इहो असांजे लाइ इहो आहे त पंहिंजो जेको असां लाइ बहितरी इन में आहे असांजो मुस्तक़बिल इन में आहे OIC जो ऑब्जेक्टिव तॾहिं अची थींदो जॾहिं असां पंहिंजो जेको कोर असांजा ऑब्जेक्टिव आहिनि या कोर एम्स आहिनि उन्हनि सां ॻंढी हलूं ऐं जेको बि असांखे सपोर्ट करे थो जेको बि जेका बि वॾी ताक़त आलमी ताक़त करे थी असां उनखे कयूं लेकिन ज़रूरी इहा ॻाल्हि इहा आहे त जेके अंदरूनी ख़ल्फ़िशार आहिनि उन्हनि खे सॉल्व करण में भी OIC खे कुझु पेश रफ़्त करणु घुरिजे छाकाणि जो जंहिंखे असांजा अंदरूनी मसइला हल न थींदा OIC जा तेसि ताईं असां ॿाहिरीं फ्रंट ते एतिरा मज़बूत न थी सघंदासीं। जी एग्ज़ैक्टली शेख साहब अवां इन ते पंहिंजी राय ॾिजो जेका हिन वक़्तु सूरत हाल असांखे नज़र अचे पई ज़ाहिर जेके मुख़्तलिफ़ हिन वक़्तु ब्लॉक्स ठहनि पिया ऐं चाइना जी रिप्रेज़ेंटेशन बि असांखे नज़र अचे पई ऐं कंहिं हद ताईं झुकाव बि मुख़्तलिफ़ मुस्लमान मुल्कनि जो नज़र अचे पियो कीअं पिया ॾिसो अवां का सूरत हाल में तब्दीली अची सघे थी या जेके माज़ी में जीअं वेस्ट जे इंट्रस्ट सर्व थिया आहिनि उहो ई तरीक़ेकार हूंदो या हिन भेरे अव्हांखे का सूरत हाल मुख़्तलिफ़ नज़र अचे थी त ताक़त थी उभरी सघे थी OIC? हाणे सभी मुस्लमान मुल्कनि खे ख़बर पइजी चुकी आहे हुन जूं अखियूं खुली वियूं आहिनि त ही मिडल ईस्ट में वॉर जेकी हिननि कराई मुस्लमाननि खे ख़तमु करण जे लाइ कराई कुदरत जो हिकिड़ो अहिड़ो मिसाल थियो जो हुननि खे पाण खे हुननि खे बादर लॻा ऐं अफ़गानिस्तान में 40 सालनि खां पोइ $ट्रिलियंस ख़र्च करे हुतां मोटी विया पूरो ॾिठो बि यूरोप ऐं अमेरिका गॾिजी करे हाणे हू शस्त्र थी पिया आहिनि त असां छा कयूं अंदाज़ो लगायो त यूक्रेन में रूस ईंदो थो वञे हुनखे ताक़त न आहे रूस हुनखे रुॻो चयो ईंदव त पोइ मां तव्हांखे मोचण आंदुमि जेकर आयो त सो प्राइज़ ओपन नथा करणु ॾियनि ऐं हुनजो को फोर्स नथा अचणु ॾियनि ऐं हुन चयो त नेटो में जेकॾहिं अची वियो यूक्रेन त असां तव्हांखे तबाह करे छॾींदासीं। ॻाल्हि इहा आहे त हाणे मुस्लमान जेकी आहे जाॻिया आहिनि मुस्लमाननि जा कन बि खुली विया आहिनि ऐं अखियूं बि खुली वियूं आहिनि। पाकिस्तान हिकिड़ो वॾो लीडरशिप जो रोल अदा कयो आहे
हाणे मुस्लमान मुल्कनि खे अॼु जो मक़सदु जेको हुयो, अॼु जूं तकरीरूं जेके हुयूं या असांजे मतन सॼो प्राइम मिनिस्टर जो शेख साहब, तकरीरूं हर भेरे असांखे नज़र ईंदियूं आहिनि, अमल जे मैदान ते कुझु नज़र नथो अचे। हिकिड़ो मिनट ॾियो त यूनाइटेड रहे सॼो मुस्लिम दुनिया त अचो, हीअ बिगिनिंग आहे। इनजो सौदो ज़रूरु कंदा, हो चवंदा त सेंक्शन आणो, फलाणो आणो, असां हीअं था कयूं, पर मां सच ॿुधायां हाणे नओं ब्लॉक क्रिएट थी रहियो आहे। उन ब्लॉक में रशिया, चाइना, सॼो मुस्लिम ब्लॉक, पाकिस्तान, ईरान ऐं टर्की त डेफिनेटली यू विल सी the time to come, this new block is coming up. बड़ी महिरबानी अवां जी प्रोग्राम में वक्त ॾियण जे लाइ। जेका सूरत हाल हिन वक्त नज़र अचे पई उन सां इहो वाज़िह थिए थो त हिन वक्त ताईं जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि, करारदादूं मंज़ूर थियूं आहिनि, उन ते अमल दरामद नाहे थी सघियो ऐं इहा उमेद हिकु भेरो ॿीहर ज़ाहिर कई पई वञे त हिकु भेरो ॿीहर ही को वॾो प्लेटफॉर्म थी उभरी सघे थो। पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं मुल्की सियासी सूरत हाल बाबति। हिते वक़्तु आहे हिकु ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में एक भेरो ॿीहर भलीकार पाण ज़िक्र कंदासीं मुल्की सियासी सूरत हाल बाबति, जिते हिन वक़्तु अपोज़िशन ऐं हुकूमत जूं कोशिशूं जारी आहिनि ऐं हुकूमत पारां बाज़ाब्ता तौर ते इन सॼे मामले खे अदालतुनि मां सहारो वठण जी कोशिश कई वई आहे, जंहिं बाबति अदालत पारां लार्जर बेंच बि जोड़ियो वियो आहे, जेको 24 मार्च ते उन बाबति ॿुधणीअ जी शुरूआति कंदो। उन बाबति नोटिस बि जारी कया विया आहिनि। मजमूई तौर ते अॼु जेका सूरत हाल रही, मौलाना फज़लुर रहमान MKM जे ऑफिस बहादुराबाद पहुतो, जिते मौलाना फज़लुर रहमान पारां इहा दावा कई वई त MKM असां सां गॾु आहे, हिकु ॿिनि ॾींहंनि में फ़ैसिलो कंदी ऐं उन बाबति मुख़्तलिफ़ ख़बरूं हिन वक़्तु इहे हली रहियूं आहिनि त MKM हुकूमत सां बि राब्ता करे रही आहे। ॿिए पासे अॼु मुस्लिम लीग नून खे हिकु वॾी कामयाबी मिली आहे। ब्रॉडशीट सरबराह कावे मूसावी पारां इहो वाज़िह कयो वियो आहे त नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ ₹1 जी बि करप्शन न मिली ऐं 1999 खां वठी मां मुसलसल उन ख़िलाफ़ जेके इल्ज़ाम हुया उहे कूड़ा हुया ऐं मां नवाज़ शरीफ़ खां उन्हनि इल्ज़ामनि ते माफ़ी वठां थो। जेका अॼु ही कामयाबी मुस्लिम लीग नून जी साम्हूं आई आहे, उन में कावे मूसावी पारां इहो बि वाज़िह कयो वियो आहे त नेब जो इस्तेमालु सियासी बुनियादनि ते कयो वियो ऐं ख़ासि तौर ते नवाज़ शरीफ़ ख़िलाफ़ कयो वियो। परवेज़ मुशर्रफ पारां बि उनखे हिदायतूं ॾिनियूं वेंदियूं ऐं साॻियो तरीक़ेकार हिन वक़्तु इमरान ख़ान इख़्तियार करे रहियो आहे। मजमूई तौर ते जेका सियासी सूरत हाल आहे, कहिड़ा कार्ड्स आहिनि जेके हुकूमत इस्तेमालु करे सघे थी, उन बाबति पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजज़ियानिगार अदनान आदिल साहब। सर अस्सलाम वालेकुम। अदनान साहब, बहुत शुक्रिया प्रोग्राम में वक्त देने के लिए। सबसे पहले तो ये बताइएगा, आज ब्रॉडशीट के सरबराह की जो बातचीत सामने आई है उसमें उन्होंने कहा है कि नवाज शरीफ के खिलाफ कोई भी इस हवाले से सबूत नहीं मिल सका कि उन्होंने करप्शन की हो, बल्कि इमरान खान साहब पर यह इल्ज़ाम लगाया कि वो नेब को इस्तेमाल कर रहे हैं नवाज शरीफ के खिलाफ। क्या अब आपको लग रहा है कि जो गेम है जो हमें नज़र आ रही थी 4 साल पहले जो PTI की जानिब से, वो तब्दील होती हुई नज़र आ रही है इस वक्त? नहीं, मुझे तो ऐसा कुछ नहीं नजर आया। वो काबिल एतमाद आदमी है, कभी कुछ कहता है कभी कुछ कहता है। पहले वो उसकी करप्शन का वो कहता था बड़े जोरदार तरीके से, अब वो उस पर मुकर गया है, क्योंकि वहां पर नवाज शरीफ मौजूद हैं, इनके अंडर हैंड डील भी हो सकती है। ये कोई इतनी अहम बात नहीं है। मैं नहीं समझता हूँ कि इसका कोई ऐसा मामला है। जो उनके खिलाफ केसेस अदालत में हैं, उसका ठोस सबूत मौजूद है, वो आए अदालत में फेस करें। अगर यहाँ पर अदालत उन्हें बरी कर देती है तो वो बाइज्जत बरी हो जाएंगे। अगर हाई कोर्ट जो है उनकी सजा बरकरार रखती है तो वो बरकरार रहेगी। सुप्रीम कोर्ट तो उन्हें ताहयात नाअहल करार दे चुकी है। वो तो मामला उसी तरह रहेगा कि वज़ीर आज़म होते हुए भी वो किसी और बैरूनी कंपनी के मुलाजमत कर रहे थे, जो कि एक बहुत ही बुरी बात है और कानून की खिलाफ वर्जी है। और जो शहबाज शरीफ हैं उनके ऊपर केसेस हैं और वो अदालत से बार बार तारीख ले लेते हैं। 17 अरब रुपए की मनी लॉन्ड्रिंग के केसेस हैं। उनका ख्याल ये है कि अगर इमरान खान की हुकूमत चली जाए और किसी तरह वो उन केसेस को खत्म करा लेंगे, नैब का कानून खत्म कर देंगे या कोई उसमें तरमीम कर लेंगे। असल मसला तो पाकिस्तान की अदालतों का है। यहाँ पर वो अपने केस जो हैं वो फेस करें अदालतों में और उनसे बरी हो जाएं तो फिर उनकी जान छुटती है। ये बाहर के जो लोग हैं ये क्या बयान देते हैं, इसकी कोई खास अहमियत नहीं। अच्छा, पर सर जो टाइमिंग है, ज़ाहिर हमने पहले देखा था जब ये मामला सामने आते थे ब्रॉडशीट के, तो उस वक्त किस तरह से हमें हुकूमत
بہت سی چیزیں کہتے ہوئے نظر آتی تھی. شہزاد اکبر صاحب کا ایک اپنا رول ہے, وہ ہم نے دیکھا اس حوالے سے بھی حکومت کچھ پروف نہیں کر پائی اس وقت تک کی جو صورتحال ہے. ظاہر دعویٰ تو ہوتی حکومت کی جانب سے, پر اب جو صورتحال بدلتی ہوئی ہمیں نظر آ رہی ہے, تو اس میں آپ کو کیا لگ رہا ہے؟ کیا کوشش کی جا رہی ہے کہ ایک بار پھر سے نواز شریف کو لایا جائے اور جو حکومت کی جانب سے الزامات لگائے گئے تھے ان کو جھوٹا قرار دیا جائے؟ اس طرح کی کوئی کوششیں نظر آ رہی ہیں آپ کو؟ نہیں, مجھے بالکل نظر نہیں آ رہی, اور کوئی بھی اس کا اتنا عوام میں اس کا چرچا ہو چکا ہے کہ کوئی بھی ادارہ جو ہے اس گناہ میں شریک نہیں ہونا چاہے گا. نواز شریف خود کوششیں کر سکتے ہیں, وہ پروپیگنڈا کے ماہر ہیں, اتنے اکثر 30 سال ہو گئے ان کو سیاست میں, یہی کام وہ کرتے رہے ہیں. وہ بتائیں کہ وہ کون سی آسمانی مخلوق تھی جس نے ان کو لندن میں فلیٹ خرید کر دیے, اتنے مہنگے ان کے بچوں کے کاروبار ہیں, اربوں ڈالر کی ان کی پراپرٹی, وہ کہاں سے آئی؟ زمین نے سونا اگلا, آسمان سے نازل ہوا. اس کی منی ٹریل سپریم کورٹ بھی ان سے مانگتی رہی, کبھی کبھی خط پیش کرتے تھے, کبھی کوئی اور بہانے لگاتے تھے, لیکن وہ اس کو ثابت نہیں کر سکے. اور پاکستان میں تو عدالتی نظام ایسا ہے کہ آپ اس کو لٹکائے رکھتے ہیں کیسز کو, اس کا انہوں نے فائدہ اٹھایا ہے. اور چونکہ وہ ایک پاپولر سیاسی لیڈر ہیں تو اس لیے قانونی جو ادارے ہیں وہ بھی محتاط رہتے ہیں. اور پاکستان کا تو قانونی نظام ایسا ہے کہ یہاں وائٹ کالر کرائم جو ہے اس کو ثابت کرنا بڑا مشکل ہو جاتا ہے, کیونکہ جو بااثر لوگ ہیں وہ اپنا پیسہ رسوخ استعمال کر کے کیسز کو آگے بڑھنے نہیں دیتے. عدنان صاحب, تھوڑا سا اس پر بھی اپنی رائے دیجیے گا. جو صورتحال ہم اس وقت دیکھ رہے ہیں, ظاہر سیاسی طور پر ایک تو واضح طور پر ہم نے دیکھا کچھ معاملات اس طرح کے نظر آئے, جو حکومت کے اپنے ارکان تھے وہ باغی ہو کر سندھ ہاؤس میں بیٹھ گئے. اپوزیشن کی جانب سے یہ دعویٰ کیا گیا کہ خان صاحب اب اکثریت کھو چکے ہیں. پھر حکومت کی جانب سے جو کل ایک ریفرنس عدالتوں کی جانب بھیجا گیا ہے, سپریم کورٹ میں بھیجا گیا ہے, کس طرح سے آپ دیکھ رہے ہیں کہ آنے والے دنوں میں کس طرح کی صورتحال بن سکتی ہے؟ دیکھیں جی, اس میں تو کوئی شک نہیں ہے کہ تحریک انصاف کے جو لوگ ہیں وہ منحرف ہوئے ہیں, اور اگر وہ منحرف ارکان جو ہیں عمران خان کو سپورٹ نہیں کرتے تو ان کی حکومت قائم نہیں رہ سکتی. اگر وہ تحریک عدم اعتماد میں ووٹ ڈال دیں گے تو عمران خان جو ہے وزیر اعظم نہیں رہیں گے, اس میں تو کوئی شک ہی نہیں ہے. اب 25 مارچ کو اجلاس ہوگا, اس کے 7 دن کے اندر انہیں بلانا پڑے گا. 1 اپریل تک اجلاس جو ہے, اور وہ اگر اس پہ ووٹنگ ہو جاتی ہے اور انہوں نے یقین دہانی کرائی ہے کہ ہر رکن اسمبلی کو ووٹ ڈالنے کا حق دیا جائے گا, دل چوک کا جلسہ بھی اس کی جگہ بھی بدل دی گئی ہے, تو اب تو کوئی اس بات کا امکان نہیں ہے کہ ان ارکان کو اسمبلی میں جانے سے روکا جائے. تو اگر وہ عمران خان کے خلاف ووٹ ڈال دیں تو عمران خان کی وزارت عظمیٰ ختم ہو جائے گی, لیکن وہ لوگ بھی اپنی رکنیت سے محروم ہو جائیں گے ڈیفیکشن کلاز کی وجہ سے. تو جو اپوزیشن ہے اس کو حکومت بنانے میں مشکل پیش آئے گی. پھر وہ 17 لوگ جو ہیں اہم ہو جائیں گے جن کا تعلق چھوٹی پارٹیوں سے ہے. 4 پارٹیاں ہیں, جے ڈی اے ہے, کاف لیگ ہے, ایم کیو ایم ہے اور باپ ہے. ان کے 17 ارکان قومی اسمبلی ہیں. پر عدنان صاحب, آپ کو نہیں لگتا جو حکومت کی جانب سے آبزرویشن کے لیے ریفرنس کل جو بھیجا گیا ہے سپریم کورٹ کے پاس, اگر اس کی تشریح اس طرح سے آ جاتی ہے کہ تاحیات نااہلی ہوتی ہے, تو پھر جو لوگ اپوزیشن کے پاس تھے وہ واپس آ سکتے ہیں حکومت کے پاس؟ ہاں, وہ کم سے کم تحریک عدم اعتماد میں ووٹ نہیں ڈالیں گے, پھر ان کو یہ خطرہ ہو جائے گا. وہ تو اس وعدے پہ گئے ہیں کہ ان کو اگلے الیکشن کے لیے ٹکٹ ملے گا اپوزیشن پارٹیوں سے, نون لیگ سے یا پیپلز پارٹی سے, تو وہ تو پھر ان کی سیاست ہی ختم ہو جائے گی. وہ کیوں اتنا بڑا رسک لیں گے؟ پھر ان کو شاید پیسے بھی واپس کرنے پڑیں جس سے اگر لیے بھی ہیں انہوں نے تو, لیکن بہرحال اس کا کوئی ثبوت تو نہیں ہے. عدنان صاحب, یہ بھی بتائیے گا, جو اس وقت ہمیں صورتحال نظر آ رہی ہے سیاسی طور پر, ظاہر جب ہم نے معاملات کو دیکھا, خان صاحب کے جو بیانات ریکارڈ پر ہیں اسٹیبلشمنٹ کے حوالے سے بھی, اور دوسری جو چیزیں ہمیں تقریباً ہر سال 4 سال بعد نظر آتی ہیں, اس وقت جو لوگ اپوزیشن کی جانب گئے ہیں وہی لوگ ہیں جو 4 سال پہلے پی ٹی آئی میں شامل ہوئے تھے, اور اس وقت ایک سلسلہ ہمیں نظر آیا تھا. کیا اس دفعہ ایک بار پھر سے اپوزیشن استعمال ہو رہی ہے اور اپنا جو اسپیس ہے وہ دینے جا رہی ہے؟ دیکھیں, بات یہ ہے کہ اپوزیشن کا سب سے بڑا مسئلہ کرپشن کیسز ہے. بلاول نے شروع میں ہی کہا تھا کپتان قدم بڑھاؤ, ہم تمہارے ساتھ ہیں. مقصد یہ تھا کہ آپ ہمارے کرپشن کیسز کو روک دیں, ہم آپ سے تعاون کریں گے. عمران خان جو ہیں وہ ضدی آدمی ہیں, وہ نہیں مانے. اسی طرح شہباز شریف کا کیس ان کے گلے میں پڑا ہوا ہے, وہ چاہتے ہیں کسی طرح حکومت آ جائے,
ان کی مخلوط پیپلز پارٹی کے ساتھ مل کے وہی کڑوی گولی جو ہے کھانے کو تیار ہو گئے اور پرویز الہی کو وزیر اعلیٰ پنجاب تک بنانے کو تیار ہو گئے، جو وہ پہلے کبھی بھی نون لیگ نہیں چاہتی تھی کہ ایسا ہو، صرف اس لیے کہ سال ڈیڑھ سال ان کو مل جائے وہ اپنے کرپشن کیسز ختم کرا دیں۔ تو ان کا سب سے بڑا مفاد تو یہ ہے کہ یہ کرپشن کیسز نیب کے قانون میں ترمیم کر دی جائے یا اسے ختم کر دیا جائے یا تفتیشی اداروں کا اثر انداز ہو کر ان کیسز سے جان چھڑائی جائے، تو ان کا مفاد یہ ہے۔ دوسری طرف میرا خیال ہے اسٹیبلشمنٹ میں بھی کچھ مسائل ہیں جس سے وہ دونوں پھر آپس میں چیزیں ہم آہنگ ہو گئی ہیں اور عمران خان کے خلاف فضا بن گئی ہے۔ لیکن میری اطلاعات تو یہ ہیں کہ اب عمران خان بھی الیکشن میں جانا چاہتے ہیں۔ آپ دیکھیے گا کہ جو بھی ہو صورتحال، تحریک عدم اعتماد کامیاب ہو یا ناکام ہو، اب بات اگلے الیکشن پہ جا کے رکے گی۔ جب الیکشن ہوں گے عمران خان بھی اسٹیبلشمنٹ کا اس میں سر کیا رول ہوگا ادنان صاحب؟ جی اسٹیبلشمنٹ کا کیا رول ہوگا؟ دیکھیں اب یہ تو اسٹیبلشمنٹ کے اوپر منحصر ہے، کیونکہ عمران خان کی پاپولیرٹی کم نہیں ہوئی ہے، ان کے جلسے بڑے زوردار ہوئے ہیں، اسٹیبلشمنٹ بھی ڈیفینسو ہوگی، اور یہ سب جھوٹ ہے کہ پچھلے الیکشن میں دھاندلی ہوئی تھی۔ نواز شریف جو ہے سینٹرل پنجاب کے پاپولر لیڈر ہیں، اور اب بھی 2018 کے الیکشن میں بھی سینٹرل پنجاب کی 90% سیٹیں انہی کے پاس ہیں، انہوں نے ہی جیتی ہوئی ہیں، تو دھاندلی کہاں ہوئی تھی؟ مطلب یہ ہے کہ یہ صرف ایک سیاسی پروپیگنڈا ہے۔ مقابلہ پنجاب میں ہوگا تحریک انصاف اور نون لیگ میں، پیپلز پارٹی جو ہے اس کو اندرون سندھ میں ہے۔ اب دیکھیں گے الیکشن ہوگا، اسٹیبلشمنٹ میرا نہیں خیال ہے کہ کوئی بڑا رول پلے کر سکے گی، کیونکہ اسٹیبلشمنٹ جو ہے بہت ڈیفینسو ہو گئی ہے۔ سر تو کیا وجہ ہے عدنان صاحب کہ جو مداخلت کے الزامات لگتے ہیں وہ رک نہیں سکتی، اور ہم دیکھتے ہیں کہ صورتحال اس طرح سے تبدیل ہوتی ہے، ایک آتا ہے دوسرا جاتا ہے، اور اسی طرح سے ہی ملک میں سیاست کے اندر خاص طور پر جو سیاسی جماعتیں ہیں وہ اپنا اسپیس دیتی جاتی ہیں؟ ان کی بنیادی طور پر آپ کو وجہ کیا نظر آ رہی ہے؟ بنیادی طور پر وجہ یہ ہے کہ ہمارا حکمران طبقہ کرپٹ ہے، چور ہے، ڈکیت ہے، یہ سارے مل کے لوٹتے ہیں، عوام کا خون چوس رہے ہیں، عوام کا، مڈل کلاس کا، ہماری اعلیٰ سول بیوروکریسی یا ہماری جو بھی بیوروکریسی ہے، ریاست کے اعلیٰ عہدیدار ہیں، سیاستدان ہیں، یہ سب مل کے لوٹ مار انہوں نے مچائی ہوئی ہے، عوام کا بیڑا گرک کیا ہوا ہے۔ یہ ایک دوسرے سے تعاون کرتے ہیں، ایک دوسرے کا ساتھ دیتے ہیں تاکہ عوام کا خون چوستے رہیں۔ تو پاکستان کی آدھی آبادی تو انتہائی غریب ہے، 2 وقت کی روٹی کھانے کی محتاج ہے، ان کی سب سے بڑی فکر یہ ہوتی ہے کہ آج پیٹ بھر کے کھانا کھا لیں، اور یہ لوگ جو ہیں اربوں خربوں کے مالک ہیں، 8 کروڑ کی 5 کروڑ کی گاڑیوں میں گھومتے ہیں، ان کے یہ وہ پر عدنان صاحب جو پی ٹی آئی کا الیکشن مینیفیسٹو تھا، یا پھر جو خان صاحب ہمیں کنٹینر پر کھڑے ہوئے باتیں کرتے ہوئے نظر آتے تھے، چاہے وہ پیٹرول کی پرائز پر ان کی جو بیانات ہیں آن ریکارڈ ہیں، چاہے وہ ڈالر مہنگا ہونے پر ان کے بیانات ہیں، یا پھر جو معاشی طور پر ہم نے صورتحال دیکھی، یا پھر احتساب کا جو وعدہ اور دعوے وہ کر کے آئے تھے، وہ تو مکمل طور پر 4 سال میں ہمیں ناکام ہوتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ تو اس طرح سے خان صاحب بھی تو کسی طرح بھی ڈیلیور نہیں کر سکے۔ نہیں، یہ بات تو غلط ہے کہ ڈیلیور نہیں کر سکے۔ دنیا کا کوئی بھی سیاستدان اپنے پورے وعدے نہیں کرتا، امریکہ ہو، یورپ ہو، پاکستان ہو، انڈیا ہو، صرف عوام یہ دیکھتے ہیں کہ کون سا اس کی طرف جھکاؤ رکھتا ہے۔ بھٹو صاحب نے روٹی کپڑا مکان کا نعرہ لگایا، سب کو تو روٹی کپڑا مکان نہیں مل گیا تھا، آج بھی 1 کروڑ لوگ جو ہیں ان کے پاس مکان نہیں ہے، خاندانوں کے پاس۔ تو یہ تو اب آپ یہ دیکھیے کہ دیکھا یہ جاتا ہے کہ پیپلز پارٹی نے جب بھٹو صاحب کا دور تھا، باقی بات کے دور کی میں بات نہیں کر رہا، تو انہوں نے عوام کے حق میں بہت سے اقدامات کیے تھے جس سے عوام کو فائدہ پہنچا تھا، لیبر یونینوں کو فائدہ پہنچا تھا، تعلیم کے میدان میں لوگوں کو فائدہ پہنچا تھا۔ اسی طرح عمران خان نے صحت کارڈ دیا ہے، احساس کیش پروگرام لیا ہے، اس کے فوائد جو ہیں لوگوں تک پنجاب میں، خیبر پختونخوا میں پہنچے ہیں، تو یہ اس کو فائدہ ہوگا۔ تو جہاں تک عمران خان کی ذات کا تعلق ہے، اس نے کوئی دولت پر سر معاشی طور پر اگر دیکھا جائے تو قرضہ ماضی کی حکومتوں سے زیادہ خان صاحب نے لیا، پھر جو بات وہ دوسروں کے لیے کرتے تھے وہ جب ان پر آتی ہے تو ہم دیکھتے ہیں کہ وہ اپنے بیانات دوسری طرف لے جاتے ہیں۔ اگر اس وقت بھی ہم صورتحال کو دیکھ لیں تو عام لوگ تو وہی چاہ رہے ہیں کہ جو خان صاحب کے بقول ماضی کے چور تھے وہ اس سے کم از کم اس لیے اچھے تھے کیونکہ اس دور میں اتنی مہنگائی نہیں تھی جو اس دور میں ہوئی ہے۔ یہ تو آپ کی رائے ہے نا، کوئی سائنسی سروے تو نہیں ہے یہ۔
یہ تو پتہ الیکشن میں ہی چلے گا نا کہ لوگ کیا چاہ رہے ہیں. پر سر جو آن پیپر صورتحال ہمیں نظر آ رہی ہے وہ تو اسی طرح کی ہمیں نظر آ رہی ہے. تو پھر الیکشن کرانے کی ضرورت نہیں ہے. آپ کے اور میرے تجزیے کے مطابق ہی سیٹیں بانٹ دی جائیں. یہ تو الیکشن میں جب ووٹ پڑیں گے تب پتہ چلے گا کہ لوگ کیا چاہتے ہیں اصل میں. اب یہ ہے کہ اگر لوگ سمجھتے ہیں کہ عمران خان نے ان کے فائدے کے لیے کام نہیں کیے تو وہ ان کو کم ووٹ پڑیں گے, وہ ہار جائیں گے. لیکن اگر وہ سمجھتے ہیں کہ وہ دوسروں کی نسبتاً بہتر ہیں, پالیٹکس میں کوئی ایبسولوٹلی صحیح نہیں ہوتا اور ایبسولوٹلی غلط نہیں. عدنان صاحب آخر میں یہ بتائیے گا کہ کیا اس صورتحال سے آپ کو کیا لگ رہا ہے, خان صاحب نکل جائیں گے؟ ان کے پاس کون سے ایسے آپشنز ہیں جیسے وہ نکل سکتے ہیں عدم اعتماد کی تحریک کے حوالے سے؟ دیکھیں جی, اب تو انہیں الیکشن میں جانا پڑے گا, چاہے اپوزیشن کی تحریک کامیاب ہو یا ناکام ہو. ان کے پاس ایک آپشن یہ ہے, اب وہ اسمبلیاں تو توڑ نہیں سکتے, وہ ان کے ممبران سارے استعفیٰ دے دیں, خود بخود ایسے حالات پیدا ہو جائیں گے کہ اسمبلیاں ٹوٹ جائیں گی, نئے الیکشن کی طرف گیم چلی جائے گی. ابھی در پردہ بات چیت بھی یہ ہو رہی ہے کہ نگران حکومت کا سیٹ اپ کیسا بنایا جائے, الیکشن کی ڈیٹ کیا رکھی جائے. ہو سکتا ہے اس معاملے کے دونوں اپوزیشن اور عمران خان کے درمیان کوئی مفاہم کوئی ایک ایگریمنٹ ہو جائے, اور ہو سکتا ہے کہ صورتحال خراب ہو اور پھر خراب ہونے کے بعد, لیکن اب بات نئے الیکشن پر ہی جا کر رکے گی. اب آگے پیچھے بات رکنے والی نہیں. اپوزیشن عمران خان کو گرا سکتی ہے, اس میں تو کوئی شک نہیں ہے, لیکن نئی حکومت بنا کر چلا نہیں سکتی, یہ تو بالکل واضح ہے. بہت شکریہ عدنان عادل صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. صورتحال जेका नज़र अचे पई उन लाइ PTI पारां कोशिशूं कयूं पियूं वञनि. 21 तारीख़ ते जेको इजलास घुराइणो उहो 25 मार्च ते थियणो आहे, 24 मार्च ते अहम ॿुधणी थियणी आहे ऐं जेके ऑब्ज़र्वेशन्स घुरियूं वयूं आहिनि सुप्रीम कोर्ट खां रेफरेंस वसीले उन में ॾिसणो इहो आहे त सुप्रीम कोर्ट कहिड़ियूं ऑब्ज़र्वेशन्स ॾिए थी ऐं अगरि उन में ताहयात नाअहली तरफ़ मामिलो वहे त पोइ उहे मेंबर सोचे सघनि था. उन्हनि मेंबरनि जी सियासत बि ख़तमु थी सघे थी. जेके मेंबर हिन वक़्तु अपोज़िशन सां राब्ते में आहिनि ऐं अगरि सूरतहाल उन जे उबतड़ थिए थी त आसानी सां अपोज़िशन खे कामयाबी बि थी सघे थी. इन सां ई प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी ॿियाणी ते पहुतो. पंहिंजे मेज़बान मेराज हबीब खे ॾींदा इजाज़त. अल्लाह वाहिद.